प्रदेश में बंगाल की खाड़ी से आने वाला नमी के असर कम होए के बाद एक बार फिर से उत्तरी हवा चलना शुरू हो गए हे। एखर से मौसम वैज्ञानिक मन के कहना है कि अब जल्द ही प्रदेश में शीत लहर के असर देखे बर मिलही। रायपुर के मौसम कार्यालय के मौसम वैज्ञानिक मन के कहना है कि पिछला एक दिन से पूरा छत्तीसगढ़ के मौसम शुष्क बने हुए है और खास तौर से उत्तर दिशा से बहने वाला हवा के गति लगातार तेज हो जात हे। यही पाए के रात के न्यूनतम तापमान में कमी आए के संभावना है। पिछले 24 घंटों के दौरान अंबिकापुर में 6 डिग्री सेल्सियस, रायपुर में 14 डिग्री सेल्सियस, माना विमानतल में 13.5, बिलासपुर में 13 और पेंड्रा रोड में 9 डिग्री सेल्सियस तापमान दर्ज करे गए हे। वहीं राजनांदगांव, जगदलपुर और बस्तर के दूसर इलाका में भी कड़ाके की सर्दी पड़त हे। मौसम वैज्ञानिक मन के कहना है कि अवइया 1 से 2 दिन में तापमान में और कमी आए के संभावना है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।